जेथो वञ मदीने मंगणा मदीने जेथो वञ मदीने मंगणा तू अखियूं पेर करे जित माण की मोहम्मद जाम जी जित माण की मोहम्मद जाम जी पिछड़ क्यों जोत करे जलवो पसी धान बजो न सेने ठरे फिर तू पैर भरे कि जियारत ज़ौक़ ज़ाला ओ बदल बंदर मुंह दूर थिया परार कीअं पुॼा न मुंहुं टहलण जिकी रे की तरह एक जी पोतरी पिड़ न पुॼा कारण थी करा तो दर पे ना खोआ बखर बंदारा पाण परा चार जो वखर वंजारा पाण परा हो चार जो अची लारियूं लॻियूं जो बेड़ी बुपारा हण जागी जजरात तूं तड़ तबाई न थी वीर बलवो वीर न वरत हा लतीफ़ साईं चए थो वीर न वरे तिन तां सेड़ो जन सुबाल तो बाजी तासीर सां तरी विया तूफान कल कल क्यों तकियो जो पार लंघिया एहसान कामल किसी बान विच में गॾे दबाहिरू सारी रात सुभान जागी जिन याद कयो सारी रात सुजान बानप भरे बेड़ियूं हलिया जूं गजवान पानी पहलवान लज़े मंझ लंघे कहिड़ी खट खटियूं हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम महराज माणे खेर जो वरी आया माण्हुनि मुबारकूं ॾिनियूं अदा ॻाल्हि हली हुज़ूर खां पुछियो वियो कचहरी वारनि चयो साईं अव्हांखे केतिरो वक़्तु लॻो महराज ते हुज़ूर चयो बा मूंखे 18 साल गुज़री विया कचहरी खे पुछियो बा अव्हांखे केतिरो वक़्तु ॾिसण में आयो मके जे माण्हुनि जो साईं इहा ई राति अभी सिज लथे खां पोइ सुबुह जी नमाज़ पढ़ाई आहे अबू बकर सिद्दीक़ चयो अदा इहा त ॻाल्हि आहे हुज़ूर विया आहिनि त एतिरी देरि थी कड़ो जाइ जो लोॾे पियो हंधि गरम आहे काफ़र वेठो चए इहो कूड़ आहे हुज़ूर चए थो 18 साल अदा कचहरी चए थी हिकिड़ी राति अबू बकर सिद्दीक़ तूं चवंदो कड़ो पियो लोॾे इहा हिकिड़ी मिंट बि कान लॻी आहे चए भली इहो कूड़ आहे काफ़र चयो हुज़ूर चयो भाउ कूड़ हूंदो त पाण तोखे ॾिसण में ॻाल्हि ईंदी अदा कावड़ जी उथियो कचहरीअ मां वञी मच्छी वरिते मार्केट मां ज़ालिक जे मच्छी जो बोल छा अथऊं वेची अचां सनानु करे अचां अदा मेट खणी सुबी जो हणे त कंहिं मुल्क मां वञी निकितो ॿाहिरि जो निकिरे त ज़ाल इहो मौजूदु आहे हुज़ूर जो अदा हिकिड़ो माण्हू घोड़े ते चढ़ियो पियो हुन कपिड़ो ॾिनसि गोॾ करे घोड़े ते चाढ़े वठी वञी निकाह विधई माई 7 साल हुई हुते घणा माण्हू चवंदा न 7 औलाद पर न हदीस लिखंदी 3 पुट नियाणियूं 3 औलाद थियसि 7 साल
पाणीअ ते माई आई ॾिसी गर्मी थिए माण्हू को बि न कपिड़ो लाइ घणे जो टुबी त वरी उन जाइ तां अची निकितो ॾिसे त वटो पियो मेच पियो फणी खई न हा मर्द जो मर्द थी अची निकितो घर अचे अञा बोड़ कोन रहंदो मच्छी पई हुई तव्हां बिश के ज़ाल ते वञा थो अञा मां न पचाए मच्छी थो चए मियां तोखे देरि मिंट बि कोन लॻी आहे मूं ही पट जो टुकुर ॿुहारी ॾिनी आहे त हिन में हीअं मोदी तोखे मच्छी खपे चेड़े मियां ख़ुदा भरा मूंखे त 7 साल थी विया मूं थियूं पुट साल चयो छो थो कूड़ करी तूं मर्द कीअं थियूं पुट चए ख़ुदा पाक जो सो मूं तकरार कई हज़ूर सां हाणे उथी त उथियूं बचा खयो पाड़े खे सॾु कयो भाउ जेको कल मूं पढ़े थो हले ही मौजूदो मूं कयो ज़ाल थियसि वरी मुड़ुसु थियसि अदाकार हिन कचहरीअ में सारे मके में पढ़ो ॾेई हुज़ूर ते कल मूं पढ़ियो हुज़ूर चयो भाउ तूं छो थो कर तो ॾिठो छा चए क़िबला अव्हां खां तकरार कयो सुबुह ही मूं लका ॾिठी ऐं ज़ाल थी वियसि 7 पुट केतिरा जीव ॼणियमि 7 साल हुअसि वरी मर्द थी हींअर आयसि कलमू पढ़ी तॾहिं मूं कलमू पढ़ियो तो छा ॾिठो क़िबला असां घणी तवारीख़ूं 90,24,000 थी विया पर तोखे रब्बुल आलमीन अहिड़ी चीज़ ख़लकी आहे जो दुनिया में तो जहिड़ो कोन ख़लको न को चट न को सॼी हा कीअं भला चसो कन घणा महबूब माना तूं वॼाई और चीज़ कन घणा महबूब माना तूं वॼाई और कन घणा महबूब माना तूं वॼाई और राज में कई राज राज में कई राज तूं वॼाई और चीज़ कन घणा महबूब माना तूं वॼाई और कन घणा महबूब माना तूं वॼाई राज में कई राज राज में कई राज और तूं वॼाई और चीज़ कन घणा महबूब माना तूं वॼाई और कन घणा महबूब माना तूं वॼाई वही करो तेरे पंदी हल अचे उन हदी पगली सोने मारो यार जोता अरे वाह यार अरे वाह के तो तुझे जलवे साण जानी था लगन जोहर रब्बुल आलमीन एॾो सन जेके आसमान में जोड़ी शयूं आहिनि उहे बि तोखे न लॻनि तुंहिंजे जलवे साण जानी था लॻनि जो हर जका तुंहिंजे जलवे साण जानी था लॻनि जो हर जका तुंहिंजे जलवे साण जानी था लॻनि जो हर जका ॿियो छा ॾिठे के तो हिते हुते कन हुसन हारा हिते हुते कन हुसन बड़ा तूं वॼाई और चीज़ कन घणा महबूब तव्हांजी नज़र उहा आहे जो मथे आसमान ते नज़र था करियो त सिज चंड बि लॼिया वञनि
तुझी शर्मीली निगाह सां शर्मदा शमसो कमर तुझी शर्मीली निगाह सां शर्मदा शमसो कमर तुझी शर्मीली निगाह सां शर्मदा शमसो शर्मीली निगाह सां शर्मदा शमसो कमर कुल नखत तो वटने मारा कुल नखत तो वटने मारा तू आई और जी हक घर